माई की कृपा से के आगे बढ़ल बा। पवन सिंह, खेसारी लाल, प्रमोद प्रेमी, आलम राज, गोलू राजा, सुदर्शन यादव, माई की कृपा से बढ़ल बा। प्रमाण दी ले ले खेसारी जी कमला मिश्र में झाल बजावता, शुद्ध पैजामा के छोरी बांधना होता, पैंट न पैजामा उजर है जा तक से माई की कृपा भाई जो अरबों रुपया के गाड़ी पर चढ़ता है। हर साल 21 लाख दान करे गरीब दुखिया। माई की कृपा, माई की कृपा आज फिल्म में हीरो बनल बालू पवन सिंह जी। माई की कृपा निरहू जी कमाची बांध के गौलर ले कोनो गीत में जान ना रहे। बुढ़वा मलाई खा ले, बुढ़िया खा ले लपसी, बैठ के पतोहिया घर में पियते पेपर से, कोनो गीत में जान ना रहे। माई की कृपा चली गई। प्रमोद प्रेमी जी, गोलू राजा, आलम राज, एगो हो दीपक दिलदार बड़ा, दीपक दिलदार जी, कल्लू जी महाराज, एगो टेम्पू चालक महाराष्ट्र के सीएम शिंदे जी, चाय बेचे वाला भारत के प्रधानमंत्री द्रौपदी मुर्मू जी, शिक्षक आज देश का राष्ट्रपति बने। माई की कृपा, माई की कृपा इनको पहो ना तो यू लुधियाना में जाने जो उनके फैक्ट्री कोनो बाकी नहीं। गलती ना जी। माई की कृपा अभियंता लंगड़ पर थावे मंदिर पर भीख मांगता, कटोरा लेके हमरे से भेंट हो गई। सिवान के ब्यास रामा शंकर जी के लड़का के तिलक रहे, कहने के री बड़ी सुंदर गावता रहो, कहले जे हमरा से जे केहू गोइबे ना करे लंगड़ जान के, तो मैं थावे मंदिर पर भीख काहे मांगता रहो। पांचों गाना याद बानू, कहले जे गाना तो ढेर याद बा, चलो तू गोला गाओ। आज माई की कृपा हो, बड़का स्टेज पर चल गेले, हाथना मोटे मोटे सिकरी पहनता रहे, हाथ में बाजूदंड लगावता रहे। माई की कृपा गलती ना रामा शंकर सिंह ये बबुआ एक नाई अपना कपार पर धोई के बालू लादी देते रहे, ललका बालू सोन में से निकाल के, आज उनको धन पर लगी नहीं खेला। सब माई की कृपा। माई क्षण में तोहर पर कृपा करी है, घबराई है जान, बाकी हौ काम छोड़ दो, तारा पर कृपा हो जाए। बाबू हो माई ट्रांसफार्मर ही हमने के बल्ब है जा, जब वो पावर देली तब ही बल्ब जब भक भक बरेला कि रे पावर दे लोगवा बोला पावर रावरे कृपा होई तक खिल जाई बंजर में फूल की। उनकर कृपा होई तब बंजर में फूल खिल जाए। फिर रावरे पावर दे लोगवा होला रावरे कृपा होई तक खिल जाई बंजर में फूल की। धन मांगे ले ना धन मांगे ले, तेरा वाली चरण में सलाम मांगे ले। आई नी दुआया ये माही, आई नी दुआया ये माही, होली जन्नत मैया, ए मैया, ए मैया, ए मैया, तन फेर कर दरिया। ए मैया, ए मैया, ए मैया, तन फेर कर। आवा पिंक आवा बड़हन बाप के बेटा गलती करी तो ओकरा बाप के शिकायत हुई, बेटा के ना हुई
एकर बाप अच्छा संस्कार नहीं खेदेले नाई मराई हमार शिकायत हो माई तोहार कि हद बड़ महतारी के बेटा के नाम मरा गई तुम्हें हमार शिकायत नहीं थे तुम्हें और शिकायत इस कनी हां कि के करा दुआरे जाई केहुना सहारा आओ ये मैया मैया जाई किनारा न धन मांगिले न रतन मांगिले वाली चरण शरण मांगिले आईनी दुआरिया ये भाई आईनी दुआरिया ये भाई होली तक ए मैया ए मैया ए मैया तनी फेर ए मैया ए मैया ए मैया तनी फेर ये बबुआ खूब सुंदर देवी के पचरा गावे लगू आ तेलुगु लघुए बजावे कि हम बानी दुख में हमर माल भी ऊख में जकार्ता मारे तो जकार्ता कहन जे रे जब तो दुखे में रहले हां ते जब बेंजू बजावे कायल जो करे ऊखी में खोज के ने भी आऊ खलील अरे कहां बड़े है खलील कहाँ चल गए बकरुद्दीन हे जब भाव लागल न राइफल न गोली न गन मांगे वाली चरण न शरण मांगे वाली चरण न शरण मांगे आईनी दुआरिया ये भाई आईनी दुआरिया ये भाई होली तक कमरिया ए मैया ए मैया ए मैया तनी फेर के नजरिया ए मैया ए मैया ए मैया तनी फेर के नजरिया कितना सुंदर धुन बजवला बबुआ मनोज पर्वत पर चलली भवानी नु हो भइल दुनिया में सो कहता जे बजावे लगे अरे बुरे बक बाजा के पाछा से लगे कि बजावे लगे पाछा लगे पागल लिखे भइल का छवाई दोनों हां बाजी के हां यहां का परिचय अभी ना जानलो ए बबुआ ई गुण के नाच के जन्मदाता के परिवार के हैं अच्छा वहां के गुण के नाच के जन्मदाता इनकर जगह गुण रहले हां दादा अभी तक जिला बक्सर हो गइल बा जिला शाहाबाद रहे जगह गुण के पोता है पवन पोता हवे कोई है कोनो हो ना हो कौन पोते हैं चाहे छोटका हो खस चाहे बड़का हो खस बाकी हो ना हो कौन पोते हो पिंकी बहुत डांसर कलकारे जाइल बालू मंच पर 6 गो डांसर आइल बालू 6 डांसर तभी आइलो ना मंच पर बके केले बालू तनी तान तुरनी मन से केरे गाना करो प्रिया हो घर बोई खवला अपन गईला पिया हो उनकी मान दिया
अतने ना हो गोलू राजा यही नैया के गवले कैसे गवले केरे मामा लगावल पिया हो महुआ लगावल हे मामा लगावल पिया हो महुआ लगावल काहे ना लगावल पिया हो निमिया के बथिया भाई प्री सिंह व्यास जी संगीत टीचर बने बिहार सरकार से रजिस्ट्रेशन बा जहाँ शिक्षा लेके बीए एमए के डिग्री ले तो संगीत के टीचर में बहाली निकली तो करके देखा करवा सरकारी नौकरी पा सकता नहीं ये प्री सिंह हम आदमापुर घर बा तो हम हो गवनी जी कैसे केरे करी सुमिरा नामा माई हो परिले चारा नामा ओ खाना सहाई माई हो तो दादा सनवा अब सुमिरन समाप्त करी अब होने से हुई अच्छा हुरका पके गौरी आइली तो आ बाबा तू रास्ता अवरुद्ध मत कर तू नाच तू खड़ा हो जेबू तहनी के आड़न हो जेबू तू नाच नखे हमें नाचे हो में नाचे जाके बाकी नाच उछली बतिया बुझात न रह उनका बुझात हुई कुल मॉडल है सर कहा के खिला लखी चुनरी अरे लाल रोम तरिया हो चोरिया रे डोले तब बघावा बैठल बा पजरिया हो चोरिया रे डोले बघावा बैठल बा पजरिया हो ब्याज एक जना के लेल बड़े
उनका नाम जितेंद्र यादव। खूबी। एगो व्यास के नाम है सुरेश तिवारी। अच्छा। उ रोले को ऐसा रहे, उ कुछ बोले तले ओकरा में ई काट कर दे आ दूला त मारे, छतिए पर मारे। एक दिन हम पूछे नहीं के बबुआ उ तू दूला तो रोज मारता गोनई में, तू रोज तू बर्दाश्त करता रह। कर जे ब्याजी रोल हो दूला पिटल का के हम 200 रुपया ले ही ले उनका से रोज। अरे बर्दे हम कने तो जब छाती पलात मारला के 200 रुपये उ देता, तो एथी पलात मारी तो कब 100 रुपये। ठीक बा, ठीक। 5 नंबर रोज पिटा बाकी अच्छा जगह पागल बड़ा ए जा रोल ना हो, अभी रोल ए जा ना हो ना तू हेडक में मत रहिया। हई रोल जन पिटा तला ई रोल ए जा ना हो अरब गांव के केहू तो एकदम ई गांव के ओकर हइया ना है। जनक तू शौकीन हो ओकर गांव की ना भैया ना हवे जाना पता रसान बा ओकर खरीदार जगह होए।